पहले आई रहनी बियाह है तो केतना मानत रहनी। दिन पर दिन हमार समझे में नहीं क्या कि वहाँ के काज ने का हो गइल बा। कोनो काम कहत तनी करे के ना तो झनकी के बोलत तनी हमार समझे में नहीं किया आवत। बताओ कितना हंसी खुशी से रहत रहलन। का खइबी का पियबी कहाँ तोरा के काल का कह दी। अब जब से भौजाई आइल भी न तब से हमार समझे में नहीं किया तो बकर वो तो बेचारी हमारे से बढ़िया से बोलेली कितना हंसी खुशी से। इतना दिन अले हो गई आ हंसत रहलन बोलत रहलन कितना बढ़िया से बतियावत रहलन। आय आ समझे में नहीं किया कि जब से हम आइल बानी तब से कल कैसे उनकर मती में घूम गइल बा का हो गइल बा कि कहनी कि तनी ले ले आई साबुन सोडा शैम्पूल कि हम नहा ली। एक सुबह के ताको तनी आ लेके नइखी आइल बे काज ने का ओनी करत तनी नइखी अगर लेके आव तो कोई छोटो लइकन ले विदा करा देती तो लेके चली अइतन। केतना हम इंतजार करी बोललो पर हपेट त तलन मारत तलन गरियावत तलन। आय न रोले बनता न हंसले बनता। बड़कियो दीदी बाली न तू वो समझावेली हमार मुँह पर कितना बढ़िया से बोलेली बतियावेली। आय कहाँ भाई रे भौजी कहाँ भाई? भौजी ओनिए रली बोले ना ले नहीं सर पास पुलवा तो पैसा बका काहे कमात नहीं की कौन ओकरा मंगल रहे मिलबे ना कइला। अभी तो काम कइले मैंने कहा था कल पैसा दे तो हम आज कहाँ से ले दी? तो ऐसा ही रही ना है ना पानी में खींच ले। पानी में फिचली पानी में कबो कपड़ा फिच बिना सर्फ ना रही तो साफ होई। माटियों में फिचल कपड़ा चुप रही माटी में कपड़ा फिचल हम तो रौरे मुँह सुनत नहीं। कहाँ है गरीब आदमी के यहाँ नहीं खेत फिचत नहीं खे तो एक दिन दो दिन तीन दिन का गरीब आदमी का रहेला ना तो सर्फ साबुन का रहेला ई ना रहे कि ना एक दिन खर्ची ना रहे साबुन सोडा रहेला। साबुन सोडा रहेला तो कबो ओरा जाला तो पानियों में आदमी खींच के काम चलावेला धो धा के जाए हम जाते बड़की दीदी ले मांग लेबे। हां वो तो जाए और तारा के दे दिहन का है ना। भौजी कहाँ पड़ी जाती भौजी देखत तक उनके हाथ खाए खाना खाने तो हमार पेटो भरेला ये तो खिलेबो करला तो हमार पेटो ना भरेला। ई देहर नतिया सही के दिन पर दिन बदलत जाता बदला हरकल ठीक लेकिन परकल ना ठीक। कहियो तो ऊँट पहाड़ के नीचे आई आवत तब न बताओ तनी मार तनी बोलिए से गोली न कि सही के प्राण फेंक के मर जाता न नहीं तो जीवन धन तू ही बाड़ू। अब एगो दिल में दू अथु कह दिया ना आय ये जा कहत रहनी कि बियाह मत करो तो बियाह कोई न जीवन बात नहीं करे तेने कोई न हम कह देनी। अब कहे हम गाँव नगर के दिखाई कि हाँ हम ऐसे बानी कह के दिखाई भौजी हो का सोचताड़ू तोहरे करतूत सोचतनी और का सोचतनी का हमसे दूरे रह अब ना बोला। अब पहले बियाह में ना भरे तो खूब बोलत रहू काहे तोहर चोखा नियर मुंह चौथा नियर भइल तोहर मौगी नार ले तबे जीवन धन तेवन तू ही बाड़ू। अब कहाँ रहत अब तो तू ही बाड़ू हम तारा के छुआ मती हम तारा के छोड़ देले बनी का छोड़ देले बनी देखो छोड़ल ना छोड़ हट। ई बतावा कि तू ओके सरफ साबुन सोडा कुल देतड़ ओकरा हम नहीं खिदे सरफ मांगत रहे यही पर हम कहले सरफ अभी वही से खुश रहती है जब ओकर अच्छा से जान रहतिया रहे त रहे हम सरफ मांगत रहे हम ओकरा के सरफ ना दिलानी छोड़ा नहीं त जानते नहीं खाम के का है पहले मान जन ढेर करत रहो। अभी पहले तू ना दिल जान से प्यार करत रहला अब कहां त ओकरा के भले बियाह क के ले लेबे ओकरा फिर हम जात नहीं खे नहीं कि कहला कि दिया ससुर जात ना रे मने गाजी तो रहली बात के देख क्रिया घुमा के होता रे चल जाता आ कहता कि हम ना देख रहती खेस तब ना ओकर लगे सही जात तो ओकर लगे सुतत न त उ फरक सुतती हम फरक सुतती सही बात। अरे रहे दा कुल कहानी हम बहुत दिन से जानी का हमारो मर्दा जाला त हम उ बेड पे सुतना त हम नीचे सुती ना। अरे बोल तब तू काहे जहर माउर खात रहल त काहे खाती कि मने भैया ओई घर में सुतना काहे खाला जहर माउर तब हम वही खाती कर दे तू के तार दिन आ गेल ना हर कुत्ता के दिन आवेला तो तोहरे ना दिन आवे हर कुत्ता के दिन आवेला ठीक ना। हमरा के बर कुत्ता बना देलु ना। अरे हटा हमके छुआ मत हमर गोड़ मत धर तारा गोड़ दबाओ तो काहे दबाओ जाके अपनी मेहरी का दबा अपनी माई का अपनी मौगी का ठीक ना हमार मत दबाओ काहे आ जाए से बोल लो जी तारा
तारा के हम काल का कह दिन भले शादी कइनी गांव आदमी हंसे लगे तो शादी अरे त हंसल कम ठीक है बोली कतन मेरे गोड़ा में छुने तो से के कर उड़ दे अब हमरा कुछ हो कर तारा बिना रह ना पाई काहे हां ओकरे बिना रह ना ओ की ये बता कथ कोना हम तोरे बिना रह ना पाई भले शादी क के ले हम हमारी खातिर कितना हम बदनामी सहले बनी आ फिर भी तू आके मेन दाव पर बदल गइल ना तारा खातिर बदल नहीं की हैं बदल नहीं की सही बात कर सही बोला कि कसम खा कि जौन जौन कहते उन कर फटा बाकी नाही हम सब करम ना हम सुतेबू तब बताइब सब हम उ जमाना गोइल कि दादाजी ले भी खत रहे पहले सुता तो अब काहे नहीं सुता पहले तार बियाह ना भइले बियाह भइल त काम उनका लग जाता नहीं का ई सुते बतावा कि कुल काम हमर कर्म ना हम कुल काम करम जौन बताओ जौन कहते उन ते ओकर के जाए के नहीं खे कुल करम पक्का पक्का तो जा अभी तू समोसा जिलेबी लेके आ हमें जो बैठल बन जा तो जाता नहीं सब हाँ, तो जा। कने पर ले होते हां जाए लेके आई। तू वही लेकर देवते वाला जौन चीज ना हम खात रही वही चीज मांग तू कहा तू डांडा जी बता हम पाँच पाँच चल तू कब बुझता कि हम वही शेर बानी तो हम सावा शेर बानी अलिए पूछे अल कि भौजी के गने बाड़ू का कर तड़ू है ना निमन बाड़ी क्यों नहीं पर मुँह तना अब हम खराब हो गई बानी हमसे सरफ सोडा के पूछे या कि माँ जानत मानत नहीं खा अरे उ तो अब का कहीं हमारी चलते तू आ गई घर में नहीं तो हम ये घर में राज कैले रहती दूसर जानी तो कैले ना रहती जा ये का बुझे तड़ू भजन हम समोसा के आज समोसा खाइए के रह चाहे वो कहीं से आवे देखो अब तो के ना उंगली पर नचौनी ना तो फिर हम मने रखन भौजी है देखा कौन गुजरली और मुंह बनाओ तो ना ताव हमें लगवा का आ दूरे रहो सिंघाड़ा उड़ा रहे गुले काहे उन्हें मर हर गइल ह तो हम चल रहती सिंगाड़ा का खिसिया तड़ू तारा सिंघाड़ा लग खियावनी ना आ कान खोल के सुन लो का हम वही शरीर पर अपन दे हेंगे छुए दे हां क्योंकि लाते मुंह के मार के खून फेंका के घर से भगा देबो तब पे ओकरा के हां बहुत सिर सिर हो ओके तो हम दमई लगवा रे जब देखनी तो हमारा खोपड़िए गरम होला लेकिन तारा कुछ बोल रहेगा हां का कहती है को देखनी क्यों ना के रखले बना का कइल बना ई कुल बात हमसे कहे वाला हो हमारे बारे में तो तब का जब पूछ रहा हम क्या के जा तुम का मरबो करम हम तो जा उहे काम चाहता हो बने के मार के बया ठिठरा के बारवा कह दो जा के बगेत देम नहीं यार कहते न जा आने तो हमारे लगे नहीं मत जा बहुत चली जाए कि हमारे बारे में वो ढेर सोचती है जाते ओकरा का मरबो करम ओकरा का नैहर भेज दे जातन का कहती है हमारे बारे में ढेर ने बार ना नाती के बेटा ते ए बार ना मुंह ना झगड़ा के खोले रहनी ए बार तो कुल घाट कुढ़ा के मोय रख दे एकदम से सारा दिन लहेड़ा नियन घूमत रहतन का जना कहना अपन माई आजी के देत रहतन पैसा कड़िए तना कमात रहतन सर्फ मंगाइल तना ले भौजाई के गनी तो भौजाई से उनकर ऐसे नागिन नियन डसतिया का जाने काम भौजाई ले पूछनी कि बताई दीदी तो वो इतना दिन से वो मेरा न प्रेम से बोलत रही ही प्रेम से दीदी कहतनी छोटकी ले इतना दिन से बहुत प्रेम से बोलत रही बड़की से के दीदी हई बतिया ये दीदी हौ बतिया आज उनो ये इतना चढ़ चढ़ के बोलत ली इतना चढ़ चढ़ के बोलत ली हमरा के लागत न कि दूध में जरूर काला बा एकदम से हमारा तमा कहता कि जितना ही पैसे कमाता न तो ओकरी के निखन देतो हमरा कि ये लागत कि ओकरे के तबे ओकर देता ना दिमाग उड़ा रहता तो पहले काहे ना उड़ा रहता जा तार भातारा न जानता कि हम जानत नहीं इतना दिन से जानत रहे अब नहीं की जानत हमारे पास शर्ट के ना तो बैठी बैठे के होता है जो बैठी तो कहां बैठी हम देख अपन भौजी मेरी बैठी भौजी लगे हां तू हमार मेहरा रुई भौजी लगे बैठी दूसरा के मेहरा लगे ना हां ना उतार मेहरा रुई मेरा नहीं ऐसे काहे बोलत है तू हमरा और मेहरा नहीं उझार कर रहली हम ओ घोरी नहीं रही ना तब तू तोरा के सरफ सब नहीं मिलत दला लिया के घरे में रखल रहे हो जगह कहत न कि जाके होने हट के बैठो का है कहत न ऐसे खिसियाई ना आय हट ना हट खिसियाई ना जला हट हाथ ना पति देव ले खिसियाई पति देव ले जो के पति देव के ले सुबह से शाम तक ले हो गइल आदमी न नहल न पिचल न कुछ कल न आके पति देव के ले बोला उठ झार कट्टी का बून के देखाओ के करे के उ देखाई बताओ ना भैया बाहर बालन त खिसिया तर तो जो नहीं हर ज्यादा काहे के नहीं हर दे तो काहे खातिर जाइल बड़ी हमरे खातिर मजबूरी तब केकरा खातिर बे
तलिया के दी सबुनिया सड़वा। ई बताई भौजी रे और कुछ कली ही के रर भौजी? हां कहत रहे आई रहे साबुन मांगत रहे। बस इतना कली? हां और कुछ ना? ना कुछ कहला ही कहले में तब ना त काहे छछा ना तनी तो काहे के हमरा शिकायत करत रहे त काहे ना कर उनको नजर में गिरावत है हमरा के ल लहड़ा नियन घुमत त कम ना इतना दिन लहड़ा लगे घुमत भौजी नहीं। से कहत रहनी सब उनको ले जाके शिकायत कम ना हमरा से मत बाजी हटी जुले के मार के भगा दियो दे नहीं है तन छू के देख ली ना के वो तो कहत नहीं दूर दे मुड़िया चिन्हत नहीं होता खाली जाके उ तू करत रह कि हम कहत त बानी के मार के मुंह तूर दे ऐसे बोलत हां तो रहत तो जानी ना कि ढेर मार त मार के मुंह फोड़ दे। तोर भाई के रुक हम जाती फोन करके बुलावत तनी हां कह दी त हम वैसे ही रहब हमर भाई आई तो मुंह बुरा बारी लड़ावी ना जी अब का ई बात करती के करे बात करत अब तू जा तनी ना लड़ब हैं? जाते बड़ी निकल जिए घर ले ज्यादा ना खाली करत रह घर में खाली हमरो से झगड़ा करती हमारे जाके भौजइयो ल कह देती है एकरा के मार के एकरा के जाति कह देतन फोन करके बगे देतन माने कि मार के भगा दा मरले त बा लेकिन एकर ढंग आवेला बैला क आ लगेला कि लइके बुद्धि हवे देवरे त का करी केंगने नजर लड़ गइल के करी ऊपर फिदा हो गइनी बा ई ऐसे बोला बतियावा आ कुछ दूर पैदल गोल कुल बरोबर बाटे। अरे मार एना से कि पसर जाओ भाता फेंक दे आवत तो अब आव कि मरनी है भौजी मरनी अरे आवत आव भौजी है ए देखा तू भाट नियर चिल्लाल छोड़ द जला कि नहीं अब ओकरा के मार देन तब तू मारत रह के खेलावत रह ओकरा खेलै लेनी हमें ओकरा के मार के बगे देलनी मार के बगे देली मने हम ही ना देखनी हां चल चल सुफा से चैलेंज करे ऐसे जकर 72 गो अब पैसे मार के ओकरा गोड़ा हाथ तुर दी उहे तुम चाहतनी ओकरा तुर दी गोड़ा हाथ हम हम मुहे तो चाहतनी तो क्यों कैसे आइल जाई नहीं है एतर छोड़ देला त नहीं केना है पलट के कह दा ओकर भाई बाप ले जा सा आ ओकरा को ऐसे मार के हम तुरले नहीं तो ओने जाके गांव में रोए लगे कहीं बैठ मर के दे नहीं खा तू मरबे ना करबा उल्टे तोके मार दे के वो हमरा के मार दी तोके कहलाते तो नियर घटनेउर नियर बिया पियले खाइल भी अपने घर दुआर का तो का हम पियले खइले नहीं खी ना बतिया हम अपना घर देखा कान खोल के सुन ल का तू नाव के सजबा नाव के भगइब त फिर हमरे लंगे तू नत खड़ा होका हम जौन प्यार तो से करते हन अपनी मर से हम करब ओकरा के फोन कर बोल देले बानी त झगड़ा करती हमर बाबू फोन कइल ई चुटकी भर के खेला ठीक ना हाँ। मार के आ लाते मुंह के तब होई कि मैं हम ओ जगह जइबे ना करब जा किरिया खाई जाके तब ओकरा लगे हम सुतले छोड़ देतन अरे तू तब का करी क्यों हम कहला कि मुंह से मोटे त लड़े तू मने भुला जीबो के काहे ना भूला जी लोग कहला कि हरकल ठीक लेकिन परकल ना ठीक परकल चीज कभी ना मानेला जा हम ओकरा लगे सुतल छोड़ देते नहीं ए जा तू मुंह ऊपर ओनी ओकर संगवा तो काहे हमर खाली हटा कतई ना सब गत करवा देलु तब हमरा लु तू करतड़ नफरते करत रहतड़ मार तर कि जाके बोल के चल गइल ह ओकरा के मरबो कनु हो नहीं खे बोला तब तू हो ओहे धंधा कर देलु वो तो कहते कान खोल कर सुन जन तो से हम बोलत बतिया तन अपनी मर से ना बोल बतियाइबो ए जा बड़नी बर देवर के आ हटा ओके मिर्की धर धर की में काजर करो हमर भौजाइयो ऐसा नहीं तो दोनों दिन के हमारा होखे ना देला हमरो अपनो आप मेहरारू साथ धो देनी एकरो धो देनी